अब कहाँ चलो पति प्रदेश में बाड़े रेजर घरे आ मेहरारू घरे बिया अकेले परेशान बिया केनहू सरसों झरता केनहू बाकला झरता केनहू केराव जियान होता आ गहूं के कटनी लागल बा केनहू तीसी झुराता केहू मिस तो नहीं खे मेहरारू उदास बिया सखी पूछली कि ए सखी ए सखी काहे उदास बा काहे का दुख बा बोला बोला काहे तो सखी का सखी काहे ना उदास रही काहे शादी भइल हाँ। गौना भइल भइल 2 महीना रह के वहाँ के बाहरा चल गई ओहो दशहरा बीत गइल हाँ। दीपावली बीत गइल बीत गइल छठ बीत गइल हाँ। फागुआ बीत गइल बीत गइल। भर जाड़ा बीत गइल हाँ। फिर काल छठ हटे आहा और ओही में गेहूं के काटने लागल बाटे सब केहू के राजा जी अपना घरे बनी हाँ और हमरा तो कर में फूट गइल बाटे अरे तोर ऐसा न मरद हमार बानी हाँ तहार मरद निमन बाड़न मरद है चोर हो गेहूं काटेला ए रे सखी हमारा मर्द के का पूछले बाड़ू हमार मर्द तो हमरा से कहियो अलगा होखबे ना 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 दिन भर खा के हमार मर्द हमरा रूम रूम में बस रहेले बोला तू का कहता सब रूम में बस रहेला हमरो मन करता उहाँ के बुलाए के अच्छा बाकी ऐसा मोबाइल ले ले बानी हाँ ना कहियो उहाँ के मोबाइल पर फोन धरता ना मिस कॉल जाता बुझाता बाहरा कोनो सौतीन के चक्कर में फंस गई उन्हें 1000 सौतीन रख ले बा उन्हें 1500 में रसियन मिला तारी से उहे मेहरारू अपना बलमुआ के लगे फोन करके कहता परदेसिया नइखे पूछऊ परदेसिया बलम नइखे पूछऊ तहरा याद में जरेला छतिया ए राजा का होता चिन्ह तरिस्कारे ए बलमुआ अरे जागल रहे आखिया ए राजा तड़प के बीते रातिया ए राजा जागल रहे आखिया ए राजा तड़प के बीते रातिया जागल रहे आखिया ए राजा तड़प के बीते रातिया ए राजा जागल रहे आखिया ए राजा तड़प के बीते रातिया बगला गारी घूम के जगना बदले लेना उसको सजना आगे लगे उसके जवान को आगे लगे उसके जवान को दिल मत देना मेरे सौतन को दिल मत देना मेरे सौतन को जागले रहे आँखिया ए राजा तारा पी के बीते रातिया है पुरस्कार के दिहल है मनोज भैया मनोज भाई हमरा के पुरस्कार दिले हार्दिक अभिनंदन करो आ मनोज भैया कोनो काम शांति से होके के चाहिए हाँ हड़बड़ा के ना जी बड़ा के तो घबरा जाए रौरे शांत रही और केहू के उपदेश दिया जला शांत से कोनो काम करो हाँ जी हे बाबू ए बाबू कह दिया का कहतिया तू गजन बराजा कतना प्यार करिले घर को पयबो इंतजार करिले घर को पयबो
आगे जा आगे जा आगे जा तू आगे जा बढ़ो अभी डेली प्रोग्राम का बजो तू ने आगे कथक करो तनी कथक नृत्य करो कथक सब लोग ना करेला कथक नृत्य सब केहू ना कर राजा राम भाई ना ई देखी क्लास को एक महीना बनारस भेजल गइल क्लासिकल नृत्य हो हां हां ई जे क्लासिकल सीखले होई पढ़ले होई हां ये मुस्कान ही हो आहा कह दिया हां तू कजन बराजा ए हट हट टिटधा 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 जान तनिया कहियो तारा कैसे ना होई तू कजन बराजा कितना प्यार करिले घर को पयइबो इंतजार करिले घर को पयइबो इंतजार करिले घर को पयइबो इंतजार करिले रोज बरस मन रहे लाबे रोज बरस मन रहे लाबे रात बीत फेरी करवटिया अरे बना के राजा जी करवट फेर के रात हां सही बात है ए बलमुआ ए ए दिल के दर्द के समझ सकता केकरा से कही हां अरे जागले रहे ले अखिया ए राजा तरफ के भी तेरा दिया ए राजा जागले रहे ले अखिया ए राजा तरफ के भी तेरा दिया जागले रहे ले अखिया ए राजा तरफ के भी तेरा दिया और का और का शर्मा मनोज नहीं आवता रहो हमरो परे कुहकावता रहो हमरो परे कुहकावता रहो हमरो परे कुहकावता रहो अरे बना के क्या बात है शर्म मनोज नहीं आओ तरह हमर परे कुहकावता रहो हमर परे कुहकावता रहो हमर परे कुहकावता रहो फट फट सुन महेंद्र तिवारी घर में रोवे हर प्यारी
है महेंद्र बाबा के हा अभी यहाँ के ढोलक बजाओ तनी हां मुगल टाइम जितना निमन ढोलक बजाई ले उतना निमन गीत लिखी ले उतने निमन हां गईबो करे सही बात उतने है। निमन नचबो करिले जल्दी सुन महेंद्र तिवारी घर में रोवे हर प्यारी ए सुती छना माने लबतिया राजा जी हर जागले रहले आखिया राजा जी अताड़ पी के बीते रातिया जागले रहे आखिया राजा अताड़ पी के बीते रातिया राजा जागले रहे आखिया राजा अताड़ पी के बीते रातिया जागले रहे आखिया राजा अताड़ पी के बीते में ना चलो